होइस गिरधारी, बाबू ह पसंद करिस कि नहीं करिस? पसंद कर डरे हे। ओहा तो अभी ले दीवाना बन गे हे, मस्ताना बन गे हे। तो मेरे साथ शादी करने का मन है आपका? हाँ, हाँ, बिल्कुल कर लेंगे। कका, तैं मोला नी चिन्हस। मैं हों गा, मैं। मैं हों गा, मैं। साले, तैं कहूँ के मुख्यमंत्री हस बे? जो तोला देखते चिन्ह डरहूँ। हे भगवान, फेर भुलाय के बीमारी आगे तइसे लागत हे। सामने वाला बता दे ना रे भाई, 2 रुपया बचे हे, काम के बात ला सटासट कर अउ खत्म कर। अरे, तोर भौजी ल लगाना हे रे। हाँ, तब तो 2 रुपया में काम नहीं बने भाई, 20 रुपया में बनही कम से कम। लागे रे, लागे रे, लागे रे, लागे रे, लागे रे गोरिया। वाह, तैं काबर रिचार्ज करा देस जी? त का होगे त? जब तैं हा मोर जिंदगी म लाइफ टाइम रिचार्ज करा दे हस, त का मैं तोर मोबाइल म 50 रुपया के रिचार्ज नहीं करा सकंव? उड़े उड़े मोर दिल के पतंग हा। ये टेटकू हों गा, टेटकू। अरे तो टेटकू के, साले मैं कोनो टेटका मेचका ल नहीं जानंव, समझे? भदाउल असन टकरावत हस साले। मैं तेज राम हों गा, तेज राम। ए भगवान। बहुत जल्दी अपन बेटी के रिश्ता के तैयारी कर डालेस इतवारी, मोर ले बिना पूछे। हो गया। शंकर पांडे के आदमी को मारा। तन झूमे, तन झूमे, बहे रे पुरवाई। कोयली गीत सुनावत हावय, गूंजे रे अमराई। सुनो जी, ओ मैडम, हमरो डहर थोड़ा किरपा ल बरसा देतेव का? भौजी के सहेली कलिंदर के चानी, भौजी के सहेली कलिंदर के चानी। एक नंबर जींस, एक नंबर शर्ट अउ करिया चश्मा। देख तो दीदी, जीजा एकदम हीरो टाइप दिखत हे। भाटो दिखे राजा सही, दीदी दिखे रानी, आखरो नजर झल्ला के बने जिनगानी। राम सीता के जोड़ी लागत सुहानी रे, ये भाटो ह लागे हमर हीरो जानी। ए काजल, शिवरीनारायण जाबे? हाँ, चल देबो। अब काबर नहीं जाबो यार? कोन कोन जाथे? हमन सब झन। अउ तोर जीजा घलो। अरे वाह, ओ my God. दूनों समधी संग मा हे, शिवरीनारायण जावत हे। एक ह गाड़ी चलावत हे, दूसर ह रस्ता बतावत हे। सजना है मुझे चंदवा के लिए, सजना है मुझे बटुआ के लिए। सबरी माता जोहारों, मैं तोला माथ नवाओं। क्षमा चाहत हूँ साढ़ू जी, मोला ये बिहाव के विरोध करना पड़त हे। हकीकत अउ सपना में बहुत अंतर रथे। जब जिंदगी के सच्चाई सामने आथे, त हर सपना चूर-चूर हो जथे। ये मोर सपना नहीं है खिलेश, मोर हकीकत है। मैं तोर बर कुछ भी कर सकता हूँ।